लोग कहेला कि बिहार के राजनीति के बदले के पड़ी, बाकी साच पूछो तो बिहार में राजनीति के मतलबे बदल गुल बा। राजनीति मतलब सेवा होला, बाकी अब रियलिटी शो बन गुल बा। नेता बने के मतलब संघर्ष होला, त्याग होला, भरोसा होला, बाकी अब कैमरा, रील, फॉलोअर्स। हमारा गांव में कोई चचा बड़न जो पिछले 20 साल से समाज खातिर लड़ेलन, लेकिन इस चुनाव में कोनो पार्टी उनका के टिकट ना देला हा। टिकट तो गायक के मिलल हा, वो कलाकार के मिलल हा, जेकर कला देख के, जेकर गायकी सुन के खुद इस समाज ला जा जाला। और पार्टी काम ना देखेला, पार्टी तब व्यूज देखेला। पार्टी अब नीति ना देखेला, पार्टी अब लौंडा नाच देखेला। जवन लोग समाज के बिगड़लस उहे लोग अब समाज सुधारे खातिर राजनीति में आवता। बिहार के राजनीति अब रियलिटी शो बन गई बा। पार्टी के लागेला कि जौन आदमी भीड़ जुटा सकता वो वोट भी दिला सकता। बाकी याद रखियो, भीड़ सिर्फ एक दिन के होला और भरोसा सालों के मेहनत से बनेला। जब तक सत्ता शो बना रही तब तक इस समाज के तमाशा बनत रही। शायद अब राजनीति ना, मनोरंजन मंत्रालय बनावे के समय आ गइल बा। अब हम सब के भी तैयार हो जाए के चाहिए, अपना कमर में साड़ी बांध लेवे के चाहिए। हो सकेला ऊपर से कब फरमान आ जाए ठुमका लगावे के पड़ी। हम तो नमस्कार करतनी इ नयका बिहार के, हम प्रणाम करतनी इ नयका बिहार के नयका युवा के, और हम प्रणाम करतनी इ नयका बिहार के नयका युवा के नयका भविष्य के। प्रणाम बा, सत सत प्रणाम।